हाय हॅलो नमस्ते यूथ ऑफ JSB विवसांक विशेष कार्यक्रमाक मोगान स्वागत. नमस्ते शारदा देवी काश्मीर पुरवासिनी त्वामहम प्रार्थये नित्यम विद्या दानम च देहि मे. नवरात्री पर्वाच्या तुमकां पूर जनाके शुभाशय सांगताची आम्ही आज काही येऊन पावलांच म्हणारी VT रोड बालकवृंद हंगेला 24 वर्षाच्या शारदा महोत्सवाच्या सुरवे दिवसू हंगा एक मूर्ती जाऊचे स्थळातुलान प्रतिष्ठा स्थळाक वरचे तसला एक कंप्लीट कव्हरेज तुम्ही आता मुखार पळोवचे आसाचे हे आम्ही कंप्लीट कव्हरेज पळया. ಸುರಲೋಕದ ವರದೆ ಶಾರದೆ ಸುರಲೋಕದ ವರದೆ ಶಾರದೆ ಸುರಲೋಕದ ವರದೆ ಶಾರದೆ. ಮಂಗಳೂರು ಆಸುತ್ತಸಲ VT रोड ಅಂತಶ VT रोड ಬಾಲಕವೃಂದ ಹಂಗೆಲ್ಲ 24 ವರ್ಷಾच्या शारदा महोत्सवाचा कार्यक्रम आज सुरवे दिवसू शारदे जाऊच कोरच्या स्थळातुलान प्रतिष्ठा स्थळाक वचत असला एक ಮೆರವಣಿಗೆ तुम्ही आता मुखार पळोवचे आसाची तशीची ह्या एक महोत्सवा ಬಗ್ಗೆ माहिती दिवचा कामगेलोटू राजेश पडियार हांनी आसाची हांका हे मोगान स्वागत करता हांव. ह्या वर्ष 24 वर्ष शारदा महोत्सव ह्या सुरेख एक कंच वर्ष प्रारंभ झालेलं ह्या एक महोत्सव आणि त्याचे स्वरूप कसे असेल सुरे स्टार्ट जातं 1998 ಅಂತೂ ಸಣ್ಣಪಣೇರಿ ಶಾರದ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ केलेला आहे. त्या स्टार्ट करून स्टार्टिंग अंत परत चिरडू मस्त नाशिल्याची मायर जन चढलेलं पेटाका तर कंडापड वैभवारी चलता असं शारदा महोत्सव ॲपेटी तर 24 वर्ष तसे सांगू इच्छा होता. सुरवे वर्षी ह्या प्रारंभ जातं कितले जण आशिल्ले अंदाजू ಒಟ್ಟು 15 ಜನ तिथले जण ಒಟ್ಟು 15 ಜನ आशिल्याची शारद स्टार्ट करताना आता एक 150 200 जन म्हणायचं इथले. ह्या एक शारदा मूर्ती कोरका म्हण जाल्यार एक लायक एक कलाकार जाऊ का कोण हे कोरचे मूर्ती आमगेला व्यंकटरमण शारद करतालो नवीन आचार्य म्हणून ताणी एक चंद करून आमकां शारद कोण हे करता आसाची ताणीची प्रोत्साह आमकां ताणीची सुरयत कोणे. ह्या एक महोत्सव कितले दिवस चलता आणि त्याचे स्वरूप कसे असता. आमगेला शारदा महोत्सव ಒಟ್ಟು 3 ದಿವಸ ಚಲ್ಚ ಸ್ಟಾರ್ಟಿಂಗ್ 5 ದಿವಸ ಪ್ರತಿಷ್ಠೆ कोण ओव्हरनं कृष्ण मंदिर ओव्हरनं पायी सकाळी प्रतिष्ठापन करच्या संजय दुर्गा नमस्कारू ताजे 2 दिवस दीपालंकार जाऊन रंगपूजे जाऊन ताजे नेक्स्ट दिवस शारद पावोच्या तिथल्याची असते 3 दिवस ಒಟ್ಟು. सो ते एक शोभायात्रा लास्ट दिवस पावोच पुढे एक शोभायात्रा असता त्या एक शोभायात्रेचे रूट कशी असता. शोभायात्रा रूट कशी म्हणल्यार आमी वेंकटरमण देवस्थानाच्या वर्षारदेले रूटची आमगे कृष्ण मंदिर तुकून बारसोर महामाई देवस्थान जावन गद्देकेरी जावन डोंगरकेरी जावन आमगेला न्यू चामरगल्ली न्यू फील्ड स्ट्रीट म्हणजे लोअर कार्ड स्ट्रीट जाऊन रथबीदी जाऊन महामाई केरी तो श्री देवीला मूर्ती जलस्तंभन करच्या. तशीच एक हांगाचे एक विशेष ते दीपालंकार म्हणून ऐकला त्या दीपालंकारू ह्या वर्ष कंचे डेटाक असता आणि कितले घंटा एक जना नायलारी त्या एक चंद दिवा उजवाडार देवा पळयत. आमगेल्या दीपालंकार परा 3 तारखेक चलच्या आसा तेव्हा संजय 6:30 घंट्याक स्टार्ट जाऊन 8:30 9 गंटे म्हणताना देवाला रंगपूजे ಒಟ್ಟು दीपालंकार सेवा असता. त्यानंतर आमगे विसर्जना पूजा मागीर समाराधना आसा पुरा व्यवस्था अचूकट्टारी चलता. तशीच आम्ही आता देवालंगार मस्त एक आभरण इत्यादी पळयत आसाची ताजे ಬಗ್ಗೆ एक ಸ್ವಲ್ಪ सांगचे जाल्यार. सुरवे शारद असताना कसलंही नाशिले देविका एक 3 वर्सां तुकून बांगराच्या नांकाच्या येईल कन्नाच्या येयला त्यानंतर नांकाच्या तशी वर्ष गेल्यान म्हणजे येऊन आता देवाक बांगरा किरीट मागीर रुप्या वीणा पूरा जल्ला नेक्स्ट इयर तवे 25 वर्सां तवे चंद रितीन मस्त या व्यवस्था करका म्हणून लेखला भक्तजनाला सहकार सुरय जाऊ का आमकां. तशी तांची 25 वर्ष येवचे वर्ष एक होड एक माइलस्टोन खंयच्या एक कार्यक्रमाचे सो कसले एक प्लॅन घाल्लेलो की कसले एक आमगेल्या ऑडियन्साक सांगच्या इच्छा पोवता की आमगे नेक्स्ट इयर 25 वर्ष जाला आमगे रुपया प्रभावले आत्ताच जल्लारे नेक्स्ट इयर 25 वर्ष म्हणजे एक चंद रीती करका म्हणून ताका बांगरा कीर्ती मुख मागीर रत्नाकच्चित
रुपयाच्या मागीर भांगरपुरा घालून लायक प्रभावळी करमण आमगेल्या समितीने निर्धार घेतला आणि मागीर मुखारसून कसा म्हण तिका गोतू तिगेले वयरी बारच दिलाच आमी तीच कसा म्हण पळोवक आमकां. येस, इतले पुरे माहिती तुम्ही आमगेल्या ऑडियन्साक दिल्या तांकां आयकून मस्त खुशी जाला म्हण लायक थांबा. इतले वेळ आमगेलो उलयले खातीर मस्त धन्यवाद. श्रीमद् वेंकटनाथाय श्रीनिवासाय ते नमः. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. हंसासन समारूढे वीणा पुस्तकधारिणी गीतवाद्यप्रिये नित्यं नमो देवी सरस्वती. ಸ್ವಾಮಿ ಪರಮಾತ್ಮ ನಮ್ಮ ಗ್ರಾಮದೇವ ವೆಂಕಟರಮಣ ಮಹಾಮಾಯ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರ ಸನ್ನಿಧಾನದಲ್ಲಿ ವಿಶೇಷವಾಗಿ ನಾವು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡೋದು ಹಾಗೂ ನಮ್ಮ ನಿತ್ಯ ಆರಾಧನೆ ಆಗುವಂತಹ ಗೋಪಾಲಕೃಷ್ಣರ ಸನ್ನಿಧಿಯಲ್ಲಿ ನಾವು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡೋದು ಹಾಗೂ ಇವತ್ತು ನೀವು ದೇವರ ಅನುಗ್ರಹದಿಂದ ಗುರು ಉಪದೇಶದ ಪ್ರಕಾರ ನಿಮ್ಮ ತಂದೆಯವರ ಒಂದು ಅವರ ಕೈ ಕೆಳಗೆ ಅನುಭವದಿಂದ ಸಿಕ್ಕಿದಂತಹ ವಿದ್ಯೆಯಿಂದ ಈ ಮಾಡಿದಂತಹ ಆ ಮೂರ್ತಿಯ ಒಂದು ವಿಶೇಷವಾದ ಆ ಮಹಾಸರಸ್ವತಿಯ ದೇವಿಯ ತಾಯಿಯ ನೆನಪು ಮಾಡಿ ದೇವರಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡೋದು. ಮುಖ್ಯವಾಗಿ ಕಲೋ ದುರ್ಗಾ ವಿನಾಯಕವಂತೆ ಕಲಿಯುಗದಲ್ಲಿ ಶೀಘ್ರಾತಿ ಶೀಘ್ರ ಅನುಗ್ರಹ ಮಾಡುವಂತಹ ದೇವರು ಅಂದರೆ ಮಹಾಗಣಪತಿ ಹಾಗೂ ಶಕ್ತಿ ಸ್ವರೂಪಿಣಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಇದರ ಮುಂಚಿನ ದಿವಸದಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ಕೈಯಿಂದ ಆ ಮಹಾಗಣಪತಿಯ ವಿಗ್ರಹ ಹೊರ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ವಿಶೇಷವಾದಂತಹ ಸೇವೆಯನ್ನು ಪಡೆದುಕೊಂಡು ಆ ಮಹಾಗಣಪತಿಯ ಆರಾಧನೆ ನಂತರ ಈಗ ಶರನ್ನವರಾತ್ರಿಯ ಪರ್ವಕಾಲದಲ್ಲಿ ವಿಶೇಷವಾಗಿ ಆ ಮಹಾತಾಯಿ ಆರಾಧನೆ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ಹಿರಿಯಲಗಾಯಿತು ನಿಮ್ಮ ದೊಡ್ಡಪ್ಪ ಹಾಗೂ ನಿಮ್ಮ ತಂದೆಯವರು ಅವರು ಮಾಡಿ ಬಂದಂತಹ ಯಾವ ಒಂದು ಕಲಾ ಸೇವೆ ಉಂಟು ಅದನ್ನು ನೀವು ಮುಂದುಕೊಂಡು ಬಂದು ನಮ್ಮ ಈ ಕೃಷ್ಣ ಮಂದಿರದ ಒಂದು VT ರೋಡ್ ಬಾಲಕವೃಂದ ಅಂತ ಹೇಳುವ ಒಂದು ಸಂಸ್ಥೆ, ಆ ಒಂದು ಸಂಸ್ಥೆಯಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಪ್ರತಿ ವರ್ಷದ ಹಾಗೆ ಈ ವರ್ಷದ ಆ ಮಹಾತಾಯಿಯ ಸನ್ನಿಧಾನದಲ್ಲಿ ನಾವು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿ ನಿಮಗೆ ಒಳ್ಳೆ ಶುಭ ಮುಹೂರ್ತದಲ್ಲಿ ನಾವು ಅಂದರೆ ಇವರು ಕಮಿಟಿಯವರು ನಿಮಗೆ ಒಪ್ಪಿಸಿಕೊಟ್ಟದ್ದು ಅಂದರೆ ಚೆಂದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಈ ವಿಗ್ರಹವನ್ನು ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಆ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನೀವು ಸುಂದರವಾದ ಆ ಮಹಾತಾಯಿಯ ಮಹಾಸರಸ್ವತಿ ವಿಗ್ರಹವನ್ನು ನೀವು ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದ್ದೀರಿ. ನಾವು ಎಲ್ಲ ಸರ್ವ ಸದಸ್ಯರು ನಿಮ್ಮ ಹತ್ರ ಪುನಃ ನಾವು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡೋದೇನೆಂದರೆ ನೀವು ಒಂದು ನಿಮ್ಮ ಮನೆಯಾಗಿ ನಿಮ್ಮ ಒಂದು ಕುಲದೇವಿಯಾಗಿ ನೀವು ಹೇಗೆ ಮಾಡಿದ್ದೀರಿ ಇವತ್ತಿನ ದಿವಸದಲ್ಲಿ ನೀವು ಪ್ರೀತಿಯಿಂದ ಭಕ್ತಿಯಿಂದ ನಮಗೆ ನಾಳೆಯಿಂದ ನಾವು ಆಗುವಂತಹ ಪೂಜಾ ಪುರಸ್ಕಾರಗಳೆಲ್ಲ ಆ ದೇವರ ಸನ್ನಿಧಾನದಲ್ಲಿ ಆಗ್ಲಿಕ್ಕುಂಟು. ಅದಕ್ಕೆ ನೀವು ಪ್ರೀತಿಯಿಂದ ಬಿಟ್ಟು ಕೊಟ್ಟು ಇವತ್ತು ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ನಾವು ಆ ಯಾತ್ರೆಯನ್ನು ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಿ ನಾಳೆಯಲ್ಲಿ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನೆ, ಅದರ ನಂತರ ಬೇಕಾಗುವ ಆ ಮಹಾತಾಯಿಯ ಸಾನ್ನಿಧ್ಯಕ್ಕೆ ಯಾವ ಒಂದು ಪೂಜಾ ಪುರಸ್ಕಾರಗಳು ಬೇಕು, ಅದರ ನಂತರ ದೀಪ ನಮಸ್ಕಾರ ನಾಳೆ, ಅದರ ನಂತರ ದೀಪಾಲಂಕಾರ, ಅದರ ನಂತರ ಶೋಭಾಯಾತ್ರೆ ಪುನಃ ವಿಸರ್ಜನಾ ಕಾರ್ಯ ಇಷ್ಟೆಲ್ಲ ಆಗ್ಲಿಕ್ಕುಂಟು. ಆದ್ರಿಂದ ನೀವು ಪ್ರೀತಿಯಿಂದ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಆ ಮಹಾತಾಯಿಯ ಒಂದು ವಿಗ್ರಹವನ್ನು ಇವತ್ತು ನೀವು ಬಿಟ್ಟು ಕೊಡಬೇಕು ಅಂತ ಎಲ್ಲ ಒಂದು ಕಮಿಟಿಯ ಸದಸ್ಯರು, ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿಯ ಸದಸ್ಯರು ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ನಿವೇದನೆ ಮಾಡ್ತಾರೆ. ವೀಣಾಧಾರಿಣಿ ವೀಣಾಧಾರಿಣಿ ಮಾತಾ ಸರಸ್ವತಿ ವೀಣಾಧಾರಿಣಿ ಮಾತಾ ಸರಸ್ವತಿ ಆದಿಶಕ್ತಿ ಮಹಾಮಾಯೆ ಶರಣು ಶರಣು ತಾಯೇ ಸುರಲೋಕದ ವರದೆ ಶಾರದೆ ಸುರಲೋಕದ ವರದೆ ಶಾರದೆ ವೀಣಾಧಾರಿಣಿ ವೀಣಾಧಾರಿಣಿ ಮಾತಾ ಸರಸ್ವತಿ ಆದಿಶಕ್ತಿ ಮಹಾಮಾಯೆ ಶರಣು ಶರಣು ತಾಯೇ ಸುರಲೋಕದ ವರದೆ ಶಾರದೆ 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 ಮಾತೆ ಶ್ರೀ ಮಾತೆ ಮಮತೆಯ ಮಳೆಗರೆಯೇ ಮಾತೆ
ಮಾತೆ ಶ್ರೀಮಾತೆ ಮಮತೆಯ ಮಳೆಗರೆಯೇ ದಾತೆ ಸುಜಾತೆ ಸುಜನರ ಮಾನಕಾಯೇ ದಾತೆ ಸುಜಾತೆ ಸುಜನರ ಮಾನಕಾಯೇ ಕಾಯೇ ಕಾಯೇ ಮಾತೆ ಶ್ರೀಮಾತೆ ಮಮತೆಯ ಮಳೆಗರೆಯೇ ದಾತೆ ಸುಜಾತೆ ಸುಜನರ ಮಾನಕಾಯೇ ಸುರಮುನಿ ಜನವಂದಿತೆ ಸುರಮುನಿ ಜನವಂದಿತೆ असुर संहारिणी सुरमुनि जनवंदिते असुर संहारिणी जनुमदाते भवानी अमृतवर्षिणी वीणाधारिणी वीणाधारिणी माता सरस्वती आदिशक्ति महामाये शरणु शरणु ताये सुरलोकद वरदेशा
चन्द्रघण्टा कात्यायिनी स्कन्दमाता चन्द्रघण्टा कात्यायिनी कालरात्रि त्रिशैलपुत्री ब्रह्मचारिणी कालरात्रि त्रिशैलपुत्री ब्रह्मचारिणी सिद्धिदात्री श्री महागौरी पुष्पाणिनी सिद्धिदात्री श्री महागौरी पुष्पाणिनी सिद्धिदात्री श्री महागौरी कुष्माण्डिनी जय जय नवदुर्गे नवरूपधारिणी नवरूपधारिणी वीणाधारिणी वीणाधारिणी माता सरस्वती आदिशक्ति महामाये शरणु शरणु ताये सुरलोकद वरदे शारदे ये सुरलोकद वरदे शारदे. तुम्ही आता इतलं वेळ पडेल कितलं एक संभ्रमारी शारदा विग्रह तयार जावचे जागेर तुला ना प्रतिष्ठा स्थळाक त्या एक मूर्ती येऊन पविल असं तुम्ही मेगेल मागशी पळयत आसा कितलं एक चंद सानीची एक मूर्ती तुमकां दिसता आसा. खंडित तुम्ही ह्या एक शारदा महोत्सवांत भाग घेऊ का आज ही हाणू दवरल नंतर फाय प्रतिष्ठे जातरी ताजे येवचे दिवस दीपालंकार ताजे नंतर शोभायात्रा ह्या एक कार्यक्रम पुरे आणि 3 दिवस पर्यंत हांग चलता. तुम्ही ह्या शारदा देवीला एक दर्शन घेऊ का म्हणून जाल्यार तुम्ही खंय येवका म्हणणारी मंगळुरांत विटोप देवस्थाना रस्त्यान तशें कृष्ण मंदिराक येवका जर तुम्ही हांगा श्री कृष्ण मंदिराक आयलारी ही एक सानी शारदेल दर्शन तुम्ही खंडित घेवेत म्हणून सांगतायची. तुमकां आयची हे एपिसोड पळोवन मस्त खुशी जाला म्हणून हांव लेखतास असले कवरेज तुमगेल खातीर आमी यूथ ऑफ GSB मुखारी हाडता आसतात म्हणून सांगतायची. आयचे कार्यक्रम हांगा मुक्ताय करतास. इतलो वेळ पळयले खातीर मस्त धन्यवाद.